फसरी लगइले भतार फसरी लगइले भतार डीजे कंचन राज फसरी लगइले भतार नीम चौसी लगइले भतार यारो नंबर जाबे देखले तोहार यारो नंबर जाबे देखले तोहार हेरा शरीर में फसरी लगइले भतार हेरा शरीर में फसरी लगइले भतार यारो नंबर जाबे देखले तोहार हेरा शरीर में फसरी लगइले भतार हेरा शरीर में फसरी लगइले भतार फसरी लगइले भतार कंचन राज फसरी लगइले नीम भतार चौसी वैशाली फसरी लगइले भतार रसरी में फसरी लगइले भतार चुपे खोलले उ गेट बाते होता रहे डिटेट पूछे लगले के हावे नंबर भइले ना डिलेट लगले के हावे नंबर भइले ना डिलेट चुपे खोलले उ गेट बाते होता रहे डिटेट पूछे लगले के हावे नंबर भइले ना डिलेट घर बंद करके पंखा में यार घर बंद करके पंखा में यार रसरी में फसरी लगइले भतार रसरी में फसरी लगइले भतार फसरी लगइले भतार कंचन राज फसरी लगइले नीम भतार चौसी वैशाली फसरी लगइले भतार रसरी में फसरी लगइले भतार देवेंद्र चली जाई हा विदेश नाता होई जाई केस राहुल राजधानी बतिया कहले विशेष राजधानी बतिया कहले विशेष देवेंद्र चली जाई हा विदेश नाता होई जाई केस भले सवरे संदीप बतिया कहले विशेष डीजे कंचन नाया सुन समाचार डीजे कंचन नाया सुन समाचार रसरी में फसरी लगइले भतार रसरी में फसरी लगइले भतार अरे